भोजपुर के मल्टी टैलेंटेड स्टार जेकर बा भोजपुर में बोलबाला, जिनकर कॉमेडी भोजपुरिया दर्शकन के हंसा हंसा के लोटपोट कर देला। ये सिर्फ कॉमेडी ही ना बल्कि विलेन और हीरो के भी रोल में एकदम फिट और हिट हो जाले। और आज बाप भोजपुर के बतासा चाचा यानी कि मनोज टाइगर के हैप्पी वाला बर्थडे। तो सबसे पहले सूर्या भोजपुरी के तरफ से मनोज टाइगर के जन्मदिन के ढेर सारी शुभकामनाएं। आज एक खास मौका पर जाने के बताशा चाचा के कुछ खास पल के बारे में। बताशा चाचा के रियल नाम मनोज टाइगर है, लेकिन इनकरा के सारा भोजपुरिया जहान बताशा चाचा के नाम से जाने ले। और इनकर नाम पर फिल्म भी बन चुकल बा लागल रहा बताशा, जेकरा में इनकरा अपोजिट लीड रोल में आम्रपाली दुबे रहली। रवा के बता दी कि मनोज टाइगर यूपी के आजमगढ़ के रहे वाला बाड़े। बताशा चाचा अपन करियर के शुरुआत चलत मुसाफिर मोहलियोरे से कैले रहले, जे निरहुआ के भी पहला फिल्म रहे। फिल्म में इनकर करियर के शुरुआत भइल रहे एज ए कॉमेडियन। एकरा बाद विलेन के भी रोल कैले। इनकर रियल लाइफ सिनेमा से बिल्कुल अलग और हट के है, जेकर जानकारी खुद बताशा चाचा सूर्या भोजपुरी के एगो इंटरव्यू में दिले रहले। हम रियल लाइफ में भी बहुत गंभीर व्यक्तित्व वाला आदमी ही, और ऑन स्क्रीन जे हमके देखेला, हमके कॉमेडी में देखला के बाद बहुत सारे लोग वही तरीके से मिले लें। कुछ देर के बाद जैसे मैं सिनेमा करत रहनी, एक आदमी आयल कहा था, भैया आप तो बोल ही नहीं रहे हैं, कुछ आप हंस भी नहीं रहे हैं। तो मैंने कहा बेटा मैं स्क्रीन पे कॉमेडियन हूँ, रियल लाइफ में थोड़ी हूँ। तो रियल लाइफ का जो मेरा व्यक्तित्व है वो सिनेमा के व्यक्तित्व से बिल्कुल नहीं मिलता। साल 2010 में एज ए मेन विलेन रोल कैले पवन सिंह के अपोजिट और ये फिल्म हिट रहल। रवा के बता दी कि मनोज टाइगर ऐसन एक्टर हमें जे हर रोल में फिट हो जाले। विलेन, कॉमेडी और हीरो तक के रोल में मनोज टाइगर अपन करियर के कामयाबी के झंडा गाड़ दिले बाड़े। फिल्म लागल रहा बताशा में आम्रपाली के साथ इनका रोमांस फैंस के खूब पसंद आयल। बोले लुकी देता रुझासा लगल रहा बतासा, लगल रहा बतासा। मनोज टाइगर सिर्फ भोजपुर में ही ना बल्कि बॉलीवुड में भी अपन अभिनय के जादू चला चुकल बाड़े, और साथ ही साथ और भी जोनर के फिल्म कर चुकल बाड़े। एक से एक फिल्म में इनकर पाइपलाइन में बा। कुछ फिल्म के ट्रेलर तक डिजिटल प्लेटफॉर्म पर रिलीज कइल जा चुकल बा। अब इंतजार बा तो बस लॉकडाउन खुले के। चलते चलते एक बार फिर से मनोज टाइगर के सूर्या भोजपुरी के तरफ से आप बस यूं ही मुस्कुराते रहें, जिंदगी के हंसी गीत गुनगुनाते रहें, आप अपनी बुलंदी के झंडे फहराते रहें, बस यही दुआ है आपको, सदा आप मुस्कुराते रहें। हैप्पी बर्थडे वंस अगेन टू मनोज टाइगर। एंटरटेनमेंट डेस्क सूर्या भोजपुरी। और हाँ, भोजपुर के हर अपडेट जाने खातिर करें सूर्या भोजपुरी के YouTube चैनल सब्सक्राइब और बेल आइकन जरूर दबाएं। और जानी हर अपडेट अपन फेवरेट सितारन के, और देखत रही सूर्या भोजपुरी अंदाज भोजपुरिया।